प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाए मटर अंडा करी की रेसिपी और ये बहुत ही स्वादिष्ट लगेला। देखी लोगिन, देखे में ही कितना बढ़िया लगता। तो चलिए लोगिन ये अंडा करी की रेसिपी बनावल शुरू कर जाओ। तो अंडा करी बनावेला यहाँ पे देखी लोगिन हम चूल्हा पे पैन के चढ़ा देले बनी आ यही में डली है खड़ा धनिया और थोड़ा सा ये काला मिर्च मरीच आ थोड़ा सा जीरा है, एगो तेजपत्ता और एगो ई सुखलका मरचा ह, ये दालचीनी के टुकड़ा ह, ये कुछ लौंग ह 3 से 4, एगो बड़का इलायची ह, आ ये दूगो छोटका इलायची ह, एगो चक्री फूल मने स्टार जौन कहला उ ह। तो सब मसाला के खड़ा मसाला के बढ़िया से भून लेवे के बा। ज़्यादा नहीं के भुने के, बस थोड़ा सा एकरा के गरम कर लेवे के बा, एमे से खुशबू आवे लगे। तो देखी लोगिन खड़ा मसाला जौन बा एकरा के हमनी के भून लेले बनी सन। अब एके ठंडा होखेला रख दिए। ये देखी लोगिन और ये अब ए पैन में सरसों के तेल डलाई। देखी लो तो तेल डला गई बा। अब एकरा के अच्छा से गरम होके दिए, एमे से धुआं निकले लगे, उतना गरम करे बा एकरा के। देखी लो तो चारों तरफ से बढ़िया से तेल के मिला लेनी है। तो यही तेल में डलनी है प्याज। देखी लो अगर प्याज मोटो रही तब कोनो बात नहीं है, प्याज के बढ़िया से मिला लेहल जाई तेल में। और अब इहाँ में डाल दिए थोड़ा सा लहसुन के कली माने छीलल लहसुन। प्याज के एक तरफ करके एमें थोड़ा सा छीलल लहसुन डालें। देखी लो एगो ई लहसुन के गाँठ है, एकरा के बढ़िया से छील लेबन। या थोड़ा सा आदि के टुकड़ा है, दूगो हरिहरका मरचा है। अब इस सब के थोड़ा देर भूने के बाटे, एकरा के ज़्यादा ब्राउन नहीं करे के, बस थोड़ा सा ही भूने के बा। सबके बढ़िया से 2 मिनट तक ले भून लेले बनी। तो अब यहाँ डाल दिए टमाटर। तो ये एगो बड़हन टमाटर हो गए लाल एकदम। तो एकरो के प्याज के साथे थोड़ा सा भून लेवे के बा। और ये देखी लोगिन जौन ये सब प्याज टमाटर बा ये भुना चुकल बा। देखी लोगिन तो एकरा के ऐसे एक साइड कर दिए। आए में के तेल जौन बा एक साइड चलावे, उस तरह से तेल के बढ़िया से निकले दिए। तो देखी लोगिन ऐसे करके हमनी के निकाल ले जाई प्याज और टमाटर के। आ तेल जौन बा तो नीचे की तरफ देखी लोगिन गर रहल बा। तो सबके निकाल के अच्छा से ठंडा होखेला रख दिए। तो देखी लोगिन बढ़िया से सबके निकाल ले बनी। और यहाँ पे हम ये उसनल अंडा ले बनी। तो एमे एकरा के चाकू से ऐसे बीच से काट लिए, आना तो कांटा चम्मच से ऐसे छेद कर लिए एमे, ताकि एकरा अंदर मसाला के जौन फ्लेवर बा, मसाला के मतलब जौन स्वाद बाटे अंदर जाए। तो यहाँ पे देखी लोगिन जौन हमनी के प्याज और टमाटर भूनले रहनी सन, तो ये ठंडा हो चुकल बा। तो एकरा के मिक्सर में डाल के पीस लेवे के बाटे। तो देखी लोगिन सबके अच्छा से मिक्सर जार में डाल दिले बनी। अब एकर पेस्ट बना लिए। ये देखी लोगिन तो पेस्ट बढ़िया से बन गई बा। और यहाँ पे हमनी के जौन खड़ा मसाला भूनले रहनी सन, तो एकरा के खलबट्टा में डाल के कूट लेहल जाई। अगर वो लोगिन चाहिए तो एकरो के सील पर पीस सकत बानी लोगिन, आना तो मिक्सर में भी पीस सकत बानी लोगिन, लेकिन कूटल जाई तो एकर स्वाद कुछ अलग आवेला और बढ़िया होखेला। तो देखी लोगिन ए तरह से दरदरा एकरा के कूट लेले बानी, बिल्कुल इतना ही कूटे के एकरा के। तो मसाला और रस बनावे के तैयारी हो चुकल बा। ये देखी लेकिन पैन में थोड़ा सा तेल बाँचल रखा, तो एमे थोड़ा सा और सरसों के तेल डाल के एकरा के बढ़िया से गरम करके अब यहीं में अंडा डाल के एकरा के फ्राई कर लेहल जाई उलट पुलट के। तो ये देखी लेकिन अंडा जौन बा चारों तरफ से फ्राई हो चुकल बा। तो एकरा के हम इतने लिए फ्राई करके रह दी। अगर वो लोग चाहते तो एकरा के थोड़ा सा और लाल लाल फ्राई कर सकतनी लोगिन। तो सारा अंडा के देखी लोगिन पैन में से निकाल लेले बनी। तो अब यहाँ में डाल दिए थोड़ा सा जीरा, और जीरा के तेल में अच्छा से चटके दिए। देखी लो तो जीरा जौन बा तेल में बढ़िया से चटक गई बा। अब यहाँ डाल दिए 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर, ऐसे कलर जौन बा बहुत बढ़िया आवेला। आई 1 छोट चम्मच हल्दी पाउडर है। तो एकरा के धीमा आँच पे तेल में अच्छा से आधा मिनट तक भून लिए है। यहाँ में देखी लोगिन अब डाल दिए ये टमाटर और प्याज के जौन पेस्ट पिसाई रख ओकरा के डाल देवे के बा। डाल के बढ़िया से एकरा के जौन तेल बा उमें बढ़िया से मिला लेवे के बा। देखी लो तो
सबके बढ़िया से मिला ले बनी। अब यहाँ डाल दिए स्वाद अनुसार नमक और जौन कुटल मसाला हमनी के तैयारी के रहनी सन ओकरा के डाल देहल जाई। सब कुछ देखी लोगी ना पहले से भुनाइल बा, तो ज़्यादा भुनला के कोनो चीज़ जरूरी नहीं है। बस एकरा के बढ़िया से मिला लेवे के बाटे। देखी लो तो मसाला जौन बा बढ़िया से भुना रहल बा और एकरा के हमनी के बढ़िया से मिला ले बनी सन। तब यहाँ पे एकरा के ढक के 3 से 4 मिनट तक लिए बिल्कुल धीमा आंच पे पका ले जाई। तो ये देखी लोगी पूरा 4 मिनट बाद तेल जौन बा छोड़ देले बा मसाला के। मसाला जौन बा देखी लो बढ़िया से भुना गइल बा। एकर कलर देखी लोगी। मसाला के बढ़िया से मिला के आँच के बंद कर देले बानी। और अब इहाँ डाल दिए 2 चम्मच के लगभग दही बाटे। तो जब भी कोनो ग्रेवी में कोनो रस में मसाला में दही डाले मिली तो आँच के बंद करके मसाला के थोड़ा सा ठंडा करके डलाई। तो ऐसे दही जौन बा ना फाटेला। तो देख लो दही जौन बा मसाला में बढ़िया से मिला ले हली और आँच के बंद कर देले बनी हम। देख लो ऐसे दही डालला से अंडा करी के जौन स्वाद बा वो बहुत बढ़ जाला। तो देख लो अब यहाँ पे ढक के एकरा के 2.5 से 3 मिनट तक पका लिए। और वो पूरा 3 मिनट बाद देख लो तेल बढ़िया से सेपरेट हो गई बा, मसाला भी भुना गई बा दही के साथे। एकरा के बढ़िया से चला ले हल जाई। तो देख लो अब यहाँ डाल दिए मटर। तो ये लगभग 1 कप मटर बा और ये उबालल मटर बा देख लोगी। तो मटर उबाल के ही डलाई ताकि मटर के जौन हरी हरी होखेला कच्चापन वो खाए में ना लगे। तो यहाँ पे देख लोगी उबालल मटर डाल के एकरा के 1 से 1.5 मिनट तक मसाला के साथे भून रहल जाई। तो मटर के मसाला के साथे अच्छा से भून ले बनी। अब यहाँ डलनी है ये पानी बटे। तो पानी के गर्म पानी ही यहाँ में डलाई, गर्म पानी ही डलनी है। देखिए तो पानी अपने हिसाब से कम चाहे ज़्यादा डला सकता है, जितना ग्रेवी चाहिए वो हिसाब से। देख लो बढ़िया से मसाला के साथे पानी के मिला ले हल जाई। तो सबके बढ़िया से मिला ले बनी। और ये थोड़ा सा कसूरी मेथी है एकरा के यहाँ डाल दिए या डाल के अच्छा से मिला ले हल जाई। ऐसे अंडा करी के स्वाद जौन बा वो काफ़ी बढ़ जाला कसूरी मेथी से। तो अब यहाँ डाल दिए जौन फ्राई कैल अंडा रखा वो। तो सारा अंडा के रस में डाल दे हल जाई। देख लो तो सबके रस में डाल दिले बनी। और अब यहाँ पे एकरा के ढक के 5 मिनट तक पका ले हल जाई। ताकि काहे कि सब चीज़ भूनल बा पकावल बा, तो ज़्यादा पकावला के ज़रूरत नहीं है। बस ये अंडा करी जौन बा मटर वाला अंडा करी बन के तैयार बाटे। रउआ लोगिन देखबे कइनी है लोगिन कि ये बनावल कितना आसान बा। अब यहाँ डाल दिए ये हरियर मरचा है, एमे चीरा लगा ले बनी। तो 2 हरियर मरचा चीरा लगा के डाल दी है और थोड़ा सा धनिया पत्ता डाला जाए। बहुत ही स्वादिष्ट लागेला ये अंडा करी के रेसिपी। तो एक बार हमरा तरीके से ज़रूर बनाएम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक कर लेम लोगिन। ऐसन के भोजपुरी रेसिपी बिहारी रेसिपी देखेला ये चैनल के सब्सक्राइब जरूर करें लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें लोगिन। कमेंट करके ज़रूर बताएं लोगिन कि वीडियो रउआ लोग के कैसन लागल हो। तो ये अंडा करी के रेसिपी के रउआ लोग रोटी के साथे पराठा के साथे चावल के साथे परोसी लोगिन। बहुत ही स्वादिष्ट लगेला, बहुत ही टेस्टी लगेला। तो फिर मिलता नहीं एगो चटकेदार बिहारी रेसिपी के साथे। तब तक खातिर धन्यवाद।